अपना गलती जो भी मान लेबे तो हमरा तरफ से भी माफी बा, वरना तोर ऐसा कुकुर के ठीक करे खातिर पूरा झारखंड ना हमर साहेबगंज जिला ही काफी बा। यारे कि न कबो झुकल बानी न कबो झुकम, बिहार के हई घर में घुस के ठोकम, बुझाइल। जय बिहार जय बिहारी। रह जाइबा अचानक में देहांत हो जाई, थोड़ा कम उड़ा बबुआ ना तो तोहरो घर में शांत हो जाई। कि आगे हाथ में पिस्टल, पिस्टल में गोली। मुजफ्फरपुर जिला के लड़का जब सपोर्ट में करे जा तो कौन माधर चोद बोली। बाबू तुमको क्या लगा झारखंड में दम नहीं खे? दूर से चिल्लाए वाला काम मत कर, पावर अगर देखे के बा तो आके एक बार भेंट कर। करे जा कि घर बिहार बा, यही बात के नाच बा। तोरा के तोरा ही क्षेत्र में घुस के मारम, सही वक्त के इंतजार बा, बुझाइल। जय बिहार जय बिहारी। जिया हो बिहार के लाला, बेटा बदमाशी ना करे, शराफत से जिंदगी गुजार दे। कि बेटा बदमाशी ना करे, शराफत से जिंदगी गुजार दे। और जे के उत्तर प्रदेश पे नजर उठा के देखी साला, ओके बीच बजरिए में गोली मार दे। कि आगे तोर उत्तर प्रदेश वाला रंगदार हो तो बुझ बिहार वाला तोर भतार हो, बुझाइल। जय बिहार जय बिहारी।